तो राम राम सा कैलाश जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप रावजी डिजिटल स्टूडियो दर्शकां ने की बात सुणावोला? पहली तो हरीश जी, सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा। हाँ सा। तो आज श्रोता ने कहानी सुणावां हमें। सौदागर की चतुर पत्नी और राजा की बात। हाँ सा। तो कांई हुयो हरीश जी? हमें। कि एक शहर में सौदागर रेवतो। रेवता। जणे बिणज व्यापार करता, हीरा मोती, बांरो धंधो करता। अब बांरो धंधो चाले बहुत बढ़िया। चाले टॉप। अब टॉप चालता चालता हरीश जी, ओ सौदागर विचार करियो के धंधा ने और आगे बढ़ावां। बढ़ावां। तो हमेशा आदमी आगे री सोचे, आगे बढ़नी सोचे। सोचे सा। जणे एक दिन बैठो और पत्नी वातां ही करे और मन में विचार करे। करे। घरआळी और वे सौदागर बहुत ही के प्रेम भाव रेवता और एक दूसरा बिना वे आगा रेवता को नी। बहुत बढ़िया प्रेम हो आपस। अब एणनु सौदागर जावण रो विचार करे और वा पत्नी केवे, आप पतिदेव बारे जाओ, जण म्हाने अठे कियां आवड़ी। आवड़ी। और आपरे बिना तो अठे कीं म्हारे और कोई दूसरो सहारो है को नहीं। और सौदागर कियो, ए पत्नी, अब व्यापारी आदमी हां, सौदागर रो काम करां, मैं ही जाणूं कि 5 रुपया बारे जावां, हीरा मोती पन्ना बेचां, जण आपणे बढ़िया कमाई हो जावे। आ पत्नी बहुत ही होशियार ही। आ कियो रे साल 2 साल तो हवारे आई जाई। एन बढ़िया कमाई करी, जण भाई आगे पछे विदेशां में जावण री जरूरत है को नहीं। जण कियो पतिदेव आप जाओ तो भले, पण पतिदेव आप बारे जाओ जणे अब आप में दुख पड़ी तो मने कांई पतो लाग। अब वो सौदागर कियो, ए पत्नी, ईरो बात रो कांई सोच करे, म्हारे कने अंगूठी है और मैं तने ये अंगूठी दे देऊं। अब ई अंगूठी रो नगीनो है हरो, और हरो नगीनो है, और वो हरो रो रो रे जिते तू समझे के भाई म्हारे में कीं तकलीफ पड़ी को नी है। एन थोड़ो बहुत मुरझावे जण देखजे भाई थोड़ी बहुत तकलीफ आई, और लाल पड़ जावे एकदम, जण तू समझ लेजे के भाई सौदागर आपणो पति खत्म हो गियो है। ए ईरी अंगूठी री आ पहचान है। एन आ अंगूठी देऊं, जको तू इने सावळ संभाळ संदूक में घाल देजे। अबे वो भी रेवे ना, सौदागर कियो जण थारो में दुख पड़े जण पछे मने कांई पतो चाले। कियो पतिदेव जण आप ठहरो और मैं आपने कोई म्हारी चीज लान दे देऊं। आ हरीश जी कोई शहर रे पाड़े कोई तालाब हो, बी तालाब रे मांय नीलकमल रो पौधो, बीरो फूल तोड़न बा लेन आई गिवी। अब वा छोटो सो गमलो, बी गमला रे मायने नीलकमल रो फूल घाल दियो है। एन आपरा पति ने भेंट कर दियो। कियो पतिदेव, अब वो नीलकमल है तो ओ एड़ो एड़ो रे, एन ओ मुरझावे जण थां समझ लेजो के पत्नी में दुख पड़ गियो है। यूं कण हरीश जी भाई हीरा मोती पना, अब आपरो जितो कितो सामान हो, जको सौदागर तो सागे बांध लियो। एन बठूं रवाने हो गियो। अबे रवाने हुया तो हरीश जी जाता जाता 15 एक दिनों कोई विदेश में जाता रिया। अबे बठा रो एक राजा साहब हो, अबे राजा साहब हूँ मुलाकात करी। करी है। कियो भाई राजा रे अलावा तो हीरा मोती कोई खरीदण आळो है को नी। जणे राजा साहब ने जान कियो, राजा साहब मैं सौदागर हां और बिणज व्यापार करां, सामान लेवां और खरीदां, एन पाछो ही लेलां न आगला ने दे देवां। जको म्हारे कने हीरा है, पन्ना है, मोती है और बहुत कीमती चीजां है। राजा कियो रे कीमती चीजां जणे भाई आपणे घरे चाहिए। अबे हरीश जी, वो हीरा पन्ना मोती अबे एक छोटी सी पेटी ही संदूक टाइप, बा राजा रे आगे खोल दीवी। राजा साहब ने कियो, राजा साहब, केड़ी चीज चाहिए? अबे आपरे हीरा मोती इण मूं आप ले लो और फिर बाद में मैं रकम रो आपने बताई देऊं कि भाई इतना रुपया बण गया है। राजा साहब हरीश जी आपरे बढ़िया बढ़िया नग हीरा पन्ना मोती खरीद और एक पाड़े आपरे रख दिया कि भाई ए तो आपां ले लेवां, ए लारला री इत्ती आपणे कोई जरूरत है कोनी। जेड़े हरीश जी राजा साहब री वो नील कमल रो वो फूल हो नी, बीरे माथे निजर जाती रेवी। राजा साहब कियो, हीरा पन्ना मोती तो है सौदागर, पण ओ थारे इण संदूक पेटी रे मांय ओ फूल, ओ हरो हरो फूल थारे कांई हिसाब ऊं सागे लायो है? कियो राजा साहब, ई बात रो आपने कीं ध्यान है कोनी। ओ फूल है जको म्हारे जीव री जड़ी है। और म्हारी पत्नी है जको मने ओ फूल दियो। दियो। इणी फूल री बहुत बड़ी महिमा है, इण फूल में बहुत गुण है। राजा साहब, अब म्हारी पत्नी में दुख पड़ जावे नी, तो मने इण फूल ऊं पतो लाग जावे। राजा साहब विचार करियो रे, ई सौदागर री इतनी बढ़िया पत्नी है, इतनी समझदार है, तो नी है तो आ पत्नी है जिकी आपणे अठे महलां में ओपे जेड़ी है। अन बी पत्नी ने आपां अठे लेन आ जावां। अबे अठीनूं तो वो हरीश जी सौदागर रवाने वे पाछो जावणे वास्ते। अठीनूं राजा साहब मंत्री ने कियो, रे मंत्री, ई सौदागर ने 6 महीना पाछो घरे जावण दो मती। अन 6 महीना नी जाई जणा आपां ई सौदागर री पत्नी ने अठे लेन आय जावां। मंत्री कियो, रे सौदागर, भाई अबे मैं थारे में जीव पड़गो, प्रेम भाव बधगो, अबे 6 महीना थने अठे रहणो पड़ी। ओ कियो भाई, 6 महीना हवारे आया, अन राजा साहब आपरो विचार है, तो मैं अठे रे जाऊं। सौदागर ने तो बहानो बणा अन हरीश जी रोक लियो। अबे मंत्री ने राजा साहब कियो, अबे भाई मंत्री, अबे सौदागर ने तो अठे रोक लियो, अबे उपाय करो, जको सौदागर री पत्नी ने आपां अठे लेन आय जावां। अबे हरीश जी अठीनूं, अबे राजा साहब पूरा शहर री जित्ती कित्ती ठगणियां ही जिकां ने भेळी कर लेवे। अबे वां मूं बत्ती हूं बत्ती, अबे हरीश जी 150 ठगणियां भेळी हो गेवी है। अबे वां मूं हगळां ने कियो, ए थां इत्ती आई हो और थां मूं बढ़िया है जकी दो हाथ ऊंचा करो के भाई म्हां हेंगां में बढ़िया टॉप। हाँ। जको केड़े ही लुगाई मिनख ने ठग लेवां। बां में हरीश जी दो वे बढ़िया ही जको आपरे दो बढ़िया हाथ ऊंचा कर लिया। क्यों लारली तो इत्ती कीं ही कोनी जाणकार, जण भाई बांने दो ठगणियां ने चुण लेवी। कियो एक सौदागर है और सौदागर री पत्नी ने ठगन थाने अठे लेन आणी है। आणी। ए कियो राजा साहब, ई बात रो के सोच करो? अन मिनटां में जावां, अन मिनटां में पाछा जावां। अबे वांने खर्चो खातो दे दियो है, अन हरीश जी वे ठगणियां बठूं रवाने हो गेवी। अबे रवाने वी तो हरीश जी अबे 4-5 दिनां बठे पहुंच गेवी। बठे पूगी अन बठे बा सौदागर री पत्नी रेवे और बा पूछती पूछती सौदागर रे घरे जाती रेवी। घरे गिवी अन बा आपरो काम काज करे अन के वे दोनों ही ठगणियां आडो खड़खड़ाई। खड़खड़ावे। सौदागर री पत्नी बारे आई, कियो कुण हो? कियो आछी वी है, ए वाणकी तू ओळखी कोनी। कियो मैं थारी नानी है जिकनी बहन हाँ, और एक हाथे है जिकी म्हारी पाड़ोसण है। अन देख तू छोटी तकी ही जण थने देखियोड़ी और पछे थू ही मन्ने देखी कोनी, नैनी थकी ने थने कीं याद आवे कोनी। अन देख वाणकी थारे छोटी थकी रे देख थारे नाक रे माथे काळो तिल है। अन वा विचार करियो रे, ए तो आपणी पहचान ही बतावे। अन कियो थां जण बैठो। अब म्हारी माँ नानी री बहन हो, जण म्हारे ही थां नानी लागो। लागो। अब हरीश जी बीने पूरो पतो लागो के कालो तिल तो नाक माथे हामी दिसे, जणे आ तो झूठ बोल गिवी। एन है कोई ओ धोखो। अब हरीश जी बा चतुरी, अब आपरे भोजन बणायो, बीमें हरीश जी भांग घोटन बीरे में मिलाई दीवी। अब वे गंवा रा फलका रे मांयने भांग घोटियोड़ी, एन बे अड़ने गंवा रा फलका, एन बड़ा बणाया हरीश जी, बामें भांग मिलाई दीवी। अबे भांग मिलाई हरीश जी ने अबे बड़ा अन फलका खावे हरीश जी। अब वे भांग रे लोर में बातां करे। कियो भाई, आपां ने राजा साहब इनाम बत्तो बत्तो दे। एन इने आपां आ तो इने पोटा ठगान आपां ले जावां। अबे हरीश जी बा बात सुणी है, एन बे हल्ला खाया भांग रा बड़ा, जको हरीश जी बे तो अबे आपरे बठी पग लियोड़ी आपरे आडी पड़ गिवी। बा पूगी सौदागर री पत्नी, जकी एक कमरा में ले जान बाने सुवाण दीवी। अबे बाने हरीश जी रोजाना भांग रा बड़ा खिलावे, एन बठी आपरे बे पड़ी रेवे। पागल सिस्टम। अबे 4-6 महीना राजा साहब बाट जोई कि ओ अबे ठगणिया आवे, अबे ठगणिया सौदागर री पत्नी ने लावे। लावे। एन जे काले पिरूं सौदागर ही जातो रही, आ पत्नी तो आई को नी। अबे राजा साहब और हरीश जी पूरा नगर रा ठगां ने भेळा कर दिया। ठगां ने कियो रे ठगां, मारो काम करो। एन ठगणियों तो कीं काम यो को नी। ए ठग कियो, ठगणिया लुगाई री जात हूँ के काम है? एन मैं मर्द हां, जको मैं थाने काम मिनटां में कर देवां। कियो आप जाओ सौदागर रे घरे, एन बीने पत्नी ने लेन आय जाओ। अबे हरीश जी, ए ठग बठूं दो मुखिया ठगां ने भेजिया है, एन सौदागर रो टाइप रो भेष बणा, एन हरीश जी बे उठे आय गिया। अबे सौदागर रो भेष बणायोड़ो है, एन आगे बा सौदागर री पत्नी आपरे घर में ऊभी आपरे काम करे, धंधो करे, एन ए जा परो न आडो खड़खड़ायो। खड़खड़ावे। आडो खड़खड़ायो न कियो, आप कौन? कियो, मैं सौदागर हां। बिणज व्यापार करां, ए आपरे पति भी मारे भेळा रेवे। रेवे। जको मैं अबे मारे गांव जावां, एन थारा पति है जको बीमार पड़ गिया। जको माने हमचार भेजिया। भेजिया। एन आप जे मारे हाथे हालणी चाहो, जण थाने पुगाय देवां। एन भाई नी हालणी चाहो, जण मैं तो मारे घरे जाऊं। जाऊं। यूं कहण हरीश जी आ कियो, जण भाई थां मारे पति रे हाथे रेवो, जण बैठो, मैं थारे पाणी पिलाऊं, एन थाने भोजन कराय देऊं। एन कासा दिनों आया हो भूखा, एन भोजन करो, एन पछे मैं तैयार हो जाऊं। थारे सागे चाल। अबे हरीश जी इनी ठा पड़ गई कि और आपण में कोई धोखो हो जाए। आ हरीश जी और आपरे कोई ए भांगाळ भांग घोट, ए बिन में बड़ा रे मांयने भांग मिला दीवी। बा तो और आपरे बढ़िया बड़ा तेल में काढ़िया है खळखळता। एन हरीश जी बाने खुवाड़ना हरू कर दिया। अब वे दोनों ही खाया हरीश जी ने, अब दोनों ही बातां करे। के राजा साहब इनाम देई, एन आ तो आपां ठगीज गिवी। एन आपां तो इने ले जावां। जड़े हरीश जी बाने तो भांग री गंगेलां आवणी हरू हो गिवी है। आ भांग री गंगेलां आणी हरू वी है। एन बाने हरीश जी लिजान एक अलग कमरा रे मांयने सुवाण दिया। अबे बाने हरीश जी वो भांग आळा रोजाना बड़ा खाड़े, एन बे बठे हूता पड़िया रेवे। अबे हरीश जी बांरी बाट जोई कई दिन, एन राजा साहब मंत्री भेळा हिया। राजा साहब कियो रे मंत्री, ठगणी आगी बी तो ई पाछी आई को नी। ठग गया तो ई पाछा आया को नी है। अबे मंत्री बोल, कांई काम करां, कांई चाल चालां? मंत्री कियो राजा साहब, अबे आपां दोनों चालां और आपां बी पत्नी ने लेन जावां। एन सौदागर तो अठे ही छे। एन सौदागर अठे है जण आपणो बठे डाव लाग जाई। अबे हरीश जी, ये मंत्री और राजा साहब अठूं रवाने हो गया। अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा। हपीड़ बोलते ही लावे। चाले। एन मंत्री ने कियो, रे मंत्री, दो चालां चाली, जकी बेकार जाती रेवी। मंत्री कियो, काई राजा साहब सोच करो, कई चालां और पड़ी है। एन ई सौदागर री पत्नी तो लेन आय जाओ। ए उगण हरीश जी, अबे बठे पूगा है। एन जान दरवाजो खड़खड़ायो। एन आगे वा सौदागर री पत्नी आडो खोलियो। खोलियो। आडो खोलियो न कियो, माने सौदागर री पत्नी हूँ मिलनो है। मिलनो है। आपरे हरीश जी, सौदागर री पत्नी दासी बण गिवी। आ कियो सा, सौदागर री पत्नी आ बोलो जकी बा तो मांय बैठी। एन मैं सौदागर री पत्नी री दासी। दासी हूँ। सेवा करूं, एन आप बैठो, जको मैं आपने मिला देऊं। अबे यूं कण हरीश जी, बा आपरे बाने मंत्री ने एन राजा साहब ने बठे बैठाण लिया। अबे बैठाणियां ने कियो, भोजन करो और पाणी आणी पियो, फिर बाद में मैं आपने मारी है जकी सौदागर री मारी महाराणी बिनूं मिला देवां। एन में दासियां दो तीन जकी बिनी सेवा में लागोड़ी। अबे हरीश जी, बा सौदागर री पत्नी, अब वा भोजन परूसे, जण बा अलग अलग ड्रेस हारी बारी बाई कणी भोजन लेन आवे सब्जी, तो अलग ड्रेस पहरन आय जावे। फलका लावे तो हरीश जी औरूं आपरी ड्रेस चेंज कर लेवे है। राजा साहब कियो, रे मंत्री, इत्ती कित्तीक दासियां है? अब विने सौदागर री पत्नी ने पूछे कि ओ बाई जी, थां दासियां एड़ा एक उणियारे री कित्तीक हो? कि ओ राजा साहब, अठे मैं तीनों ही बहना हां, जिकी एक घर की हां, जको आने बाई जी री सेवा करां। और अब मैं अठे सोरी हां, बाई जी माने सोरा राखे। कियो ए बाई, एक मारो काम कर दीजे। कर दीजे। कियो बोलो राजा साहब। कियो बोलां काई, आ जकी सौदागर री पत्नी है और इने मान लो थने देवां इनाम, जको आ पत्नी मैं अठूं लेन जाता रेवां। आ कियो इन बात रो काई सोच करो, मने इनाम देवो जण भाई मैं तो खुद ही दासी हां और मैं मारे घरे पाछी जाती रेवां। एन बाई जी जाता रही जण मारे ही सेवा करणा रो गांधो मिट जाई। अबे हरीश जी, जण राजा साहब ने कियो, राजा साहब एक काम करो। करो। और मैं आपने हाव होरी बाई जी ने भेज दूं, एन बाई जी में मैं धोखो कर देऊंली। आप जाओ, आपरे साथ में कुण है जिका ने शहर में भेजो और एक रथ लाओ और रथ रे मायने मारा बाई जी एन मैं ही हां जको पछे मैं अठे रहन काई करां, मैं ही बाई जी रे साथे चाल जाऊं। पण एक बात है राजा साहब, आप आपरे बठे पाछा जाओ, आपरे गांव, जित्ते आने आ जको रथ है, जित्ते बाई जी ने बतळाजो मती। एन रथ ने बठे ही थाने शहर रे मायने बठे ले जान उतारजो, एन पछे बाई जी बातां कर लेजो। अबे राजा साहब तो हरीश जी बे शर्त मंजूर कर लेवी है। एन वो मंत्री कियो जको हरीश जी, शहर रे मायनूं कोई रथ हो कुम्हार रे घरे, एन बिने रथ ने लेन आय गियो है। एन कुम्हार ने कियो रे भाई तू ही हागड़ी बण जा, एन थने भाई मैं पइया दे देवां। अब हरीश जी वो रथ आयो है, एन बा बाई जी पूगा सौदागर री पत्नी। अब बाने दोनों ही बे ठगणियां, एन दो बे ठग, बाने आपरे मुंडा बांध बांध एन हरीश जी रथां में बैठा दिया। एन चारूं मेर आडो लगाई दियो पर्दो। पर्दो। एन वा आई आपरे सौदागर री पत्नी, आन कियो राजा साहब, अबे आपरा ई घोड़ा ने आप खड़ो आगे आगे, एन लारे लारे वो रथ आय जाई। एन बीच में आपने कयोड़ो है जको माने बतळाजो मती। एन मैं ही सागे रथ में बैठूं। बैठूं। ओ तो हरीश जी रथ रवाने हेगो है, एन अड़नूं बे मंत्री एन राजा साहब तो उतावळा उतावळा रवाने होय गिया। अबे हरीश जी आपरे राजधानी पूगा है, न अबे हरीश जी बी रथ रे मांयने जान कियो पर्दा खोलो, एन सौदागर री पत्नी ने महलां में चाढ़ो। चाढ़ो। आगे देखे तो हरीश जी वे गंगेड़ा खायोड़ा वे हूता, एक दो तो ठग, एन दो ठगणियां। एन कियो रे सौदागर री पत्नी तो आपां में धोखो कर दियो है। जणे कियो के बीच में आने बतलाजो मती। एन बा दासी ही कोनी, एन बा तो बेटी सौदागर री पत्नी ही। पण एक बात मंत्री कियो, राजा साहब, अब आपां एक और तरकीब सोचां तो आ पत्नी है थारे अठे आय जावे। नितर राजा साहब आवे को नी। आप ई सौदागर ने देवो लालच, लालच देवो जणे इने पत्नी ने अठे लेन आ जाई। अठे आ जाई जणे आपां इने कीं तरकीब सोच न आपां राख लेवां। जणे हरीश जी वो कैवताणो चाले के मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। और। अब सौदागर ने हरीश जी लालच दे दियो कि वो आपने अठे मुख्य पद है जको मंत्री बणा देवां। जको अब जाओ थारे गांव ने, जको आपरी पत्नी है जिकने अठे लेन आय जाओ। जको थारे रोटियां करी, एन थाने कीं तकलीफ हेवे को नी। अब सौदागर तो घरां आय गियो। घरां आयो और बड़ी राजी हुई सौदागर री पत्नी, आओ पति देव, आओ पति देव, आओ पति देव। अबे यां करण, अबे हरीश जी, अबे यां विचार यो है, एन सौदागर रे तो लगन ई लागोड़ी के आपां ने राजा साहब मंत्री पद बणा देही। कियो ए पत्नी, कियो हाँ बोलो पति देव, कियो अब राजा साहब मने पद देई मोटो। मोटो। जको आपने बठे चालणो पड़ी। एन आप चाल जाओ, कोई बठे कमी तो कीं रह को नी। अब मारे रोटियां रा फोड़ा पड़े, एन आपरे बिना मने आवड़े को नी है। अबे वा पत्नी घणो ही कहवे, पण हरीश जी वो लोभ में लागोड़ो सौदागर तो माने को नी। सौदागर री पत्नी विचार करियो, अब पति देव है, परमेश्वर है, एन आणो कहणो तो टाळीजे को नी। अबे हरि करे सो खरी, जको आपां तो चाल जाओ। अबे यां करण हरीश जी, ए बठे ओ सौदागर आपरी पत्नी ने बठे ले गियो है। अबे ले गो हरीश जी, अणो राजा साहब, अबे बिने आपरे मुख्य पद माथे लगाय दियो। अबे मुख्य पद माथे लगाई दियो है, एन आपरो आणो जाणो करे। करे। यूं करता करता अब वो मंत्री एक दिन राजा साहब भेळा ही आए। एन राजा कियो रे मंत्री, अब कियो अब तरकीब सोचो, अब आपां इने अठे बुलाए लेवां। बुलाए लेवां, एन तरकीब सोचां, जणे सौदागर री पत्नी आपणे अठे महलां में आ जाई। अब यूं करण मंत्री कियो, राजा साहब, जणे एक उपाय बताऊं, जकी आप करो तो आपरे आ पत्नी हाथे आय जावे। कियो बोलो। कियो आप सौदागर ने एक काम बोलो, आप केवो कुछ लाणी, जणे वो कुछ लेवणे जाई, जणे आपां लारे ई पत्नी ने लेन आय जावां। एन राजा साहब कुछ में ओ तो कीं समझे को नी है। अबे वो कुछ ने जब पूछी जण कई मान लो कुछ, अबे कुछ चीज तो हवे कई, जणे इने कुछ मिले को नी। जड़े आपां ईं मांयने इने पत्नी में कोई धोखो कर, एन महलां लेन आ जावां। एन फिर बाद में सौदागर रो पापो काट देवां। एन कह जको सौदागर पाछो आवे इज को नी। अबे सौदागर ने कियो, रे सौदागर। कियो हाँ राजा साहब। कियो मंत्री पद तो आपने दे दियो, पण मारे एक कुछ चाहिए, जको आपने कुछ लेवणे जाणो पड़ी। कियो राजा साहब, अबे घरे जावां, एन घरे वाने भोळावण दे दां, क्यों कुछ लेवणे जावां जण कई दिन लाग जाई। और हरीश जी आपरे बठे घरां गियो है, एन पत्नी ने जान कियो, ए पत्नी, अबे राजा साहब रे एक जरूरत पड़ गी। और पत्नी कियो बोलो, कियो बोलां कांई, राजा साहब के कुछ लेन आओ। आ सौदागर री पत्नी कियो रे, राजा बेटो औरूं कोई तरकीब सोच लेवी है। आने बानो बणान बारे काढ़ी, एन आपां में धोखो करी। पण आपां धोखो करण दां कोनी। बा होशियारी है री। एन कियो रे पति देव, दो मोटा मोटा खाडा करो। करो। अबे हरीश जी, ए दोनों जणा पूगा जको आपरे घर रे मांय, अबे वो मैदान हो, बी मैदान रे मांयने दो मोटा मोटा मिनख मावे जेड़ा खाडा खोद दिया। अबे एक खाडा ने हरीश जी बा सौदागर री पत्नी चासणी भर दियो। एक रे मांयने हरीश जी रूं और जिनावर री पांखुड़ियां भेळी कर दीवी है। कियो पतिदेव, अबे आपने कुछ लावणे जावण री जरूरत कोनी, एन कुछ नी, जको म्हारे खने ज है। जको मैं आपने कुछ दे देऊं। मैं आपने पकड़ाऊं, जको कुछ ले जान राजा साहब ने दे देजो। अबे आप दिन भर जंगल में जाता, शाम री टेम हेवे जणे आप पाछा आय जाजो। शाम री टेम आ जाजो, एन आपणे घणे कमरा है अठे, जको एक कमरा रे मांयने आप सोय जाजो। एन मैं आपने कुछ सुबह रात ने पकड़ा देऊं। एन मैं म्हारी तरकीब करूं, जिते आप बोलजो मती। ए आंगण हरीश जी, बिने तो आपरे जंगल में भेज दियो। अबे शाम पड़ी है, एन हरीश जी राजा साहब रे तो घुघरिया बंध गिया। कियो, अबे सौदागर तो कुछ लावणे गिया है, एन आपां चालां जको बिनी पत्नी री हाल हंभाल ले लेवां। इयां करण हरीश जी, अबे राजा साहब गिया है, एन आगे सौदागर री पत्नी और के राजा साहब आडो खड़खड़ायो। खड़खड़ायो है। एन वा तो सौदागर री पत्नी राजा साहब ने जाण कियो, आओ राजा साहब आओ, आज आपरो एन इण टाइम में आणो कीकर? यो। कियो भाई, मैं आपरी हाल हंभाल लेवणे आयो। आयो। क्यों के सौदागर तो ए आपरे अठे रेवता ने काफी साल हुगा, एन सौदागर तो कोई बारे गिया है, जको आपरो ध्यान करणो भी जरूरी है। जरूरी है। अब वो हरीश जी, अब वो जको बिने घर लुगाई कियो के भाई आप राजा साहब ने कियो जो के भाई मैं तो कुछ लेवणे जाऊं, एन वो, एन बिने कियो थूं कांकड़ में लुक जाओ। अब कांकड़ में लुक्योड़ो हरीश जी आपरे ला शाम रा पोर में एक कमरे में आन सो गियो। अब एणनु वा आवाज हुणी है, एन वो सौदागर बारे निसरियो। एन आडो खड़खड़ायो, एन के आडा री आवाज आई, एन के वो लग लग राजा साहब धूजणो हरू हो गियो। कियो सौदागर री पत्नी, कुण कांई आया, एन कुण अठे आय गिया है। कियो कुण कांई आवे, कुछ लेवणे गियोड़ा, जको तलवार लारे भूल गिवी। जको तलवार लेवणे आया है, जको तलवार लेने पाछा जाता रे। जणे आनू राजा साहब कियो, ये जणे वो तलवार ले जावे, जणे मने कठी लुकाय दे। एन मने आओ सौदागर देख लियो तो म्हारो बदनाम हो जाय। एन मैं मुंडो बताऊं जेड़ी रूं कोनी। कियो राजा साहब, ईरो के सोच करियो। आवे दो खाडा है, जो वो चोखो देख न खाडा रे मांयने लुक जाओ। अबे हरीश जी बा पूगी जको राजा साहब ने कियो, ई खाडा में बड़ जाओ। अबे चासणी आलो अंदर आला खाडा रे मांयने पड़ गियो। अबे हरीश जी चासणी आला खाडा में पड़िया है, एन पति देव ने कियो, आप कठी जाजो मती अब। अब आ कुछ नी, जकी मैं आपने अबार देऊं, जको जान मंत्री ने पकड़ान आय जाजो। अन आ बोलजो मती कुछ पकड़ूं जित। अबे हरीश जी, अबे राजा साहब ने कियो, राजा साहब, अबे राजा साहब तो मांय चासणी में बफीजिया, हरीश जी बारे कूदन बारे आया। एन जेड़े वा सौदागर री पत्नी भी दूजोड़ा खाडा में धक्को दे दियो। दियो न बे रूं न पांखेड़ियों बे भरीज गिया। अबे बाणो रूप ही अलग चेंज हो गियो। अबे रूप अलग चेंज हियो है। हेलो करियो पतिदेव, मैं कुछ पकड़ लियो हूँ। अबे हरीश जी, अबे राजा साहब बोले तो ही राजा हूँ बोलीजे को नी। क्यों वो सौदागर तो कठे गियो को नी हो। क्यों रे सौदागर ने ठा पड़गी तो ओ पूरा नगर में के एन आपणो बदनाम हो जाए। एन आपां तो बोलो ही मती। हरीश जी पूगी जको एक रस्सी लाई, जको राजा रे गला रे मांय घाल दीवी। घाल कियो जाओ रस्सी आ बांध्योड़ी है, एन आ कुछ ले जान मंत्री ने पकड़ा देजो। एन मंत्री ने कहजो, पहले मंत्री आप कुछ मांगी, जको सुबह राजा ने दे देवी। अबे ओ ले उने राजा साहब रे गला में फंदो घालियोड़ो। एन हरीश जी अबे राजा साहब बीच में बोले तो पतो लाग जावे। अबे वो मंत्री कने जान कियो, मंत्री साहब, मैं कुछ लेन आईगो, मैं कुछ पकड़ लियो। एन राजा साहब रो काम कर दियो। अब वा रस्सी ले जान दीवी है, एन अब वो सौदागर तो आपरे घरे पाछो भी हो गियो है। भी रियो न अब वो राजा साहब मंत्री ने कियो, रे मंत्री, आ कुछ के जकी मैं हीज हूँ, एन म्हारे में आ जकी सौदागर री पत्नी म्हामें एड़ी कर दीवी है। अब यां करन वाने राजा साहब ने मंत्री हिनान बाड़ो करायो है। एन हरीश जी अबे आपरे सुबह दिन उग गियो। सुबह दिन उग बा आछी तरह कियो, अब जाओ सौदागरां, एन जान मंत्री ने कहो के भाई थां राते बा राजा साहब ने कुछ सौंपी कि नी सौंपी? अबे आपरे जान मंत्री साहब ने कियो, मंत्री साहब, बा राते आपने कुछ लान दी, एन वा राजा साहब ने सौंपी कि नी सौंपी? एन राजा साहब ने कियो, राजा साहब, आपने मंत्री साहब सौंपी कुछ? एन अब भाई वो हरीश जी, राजा साहब तो शर्मिंदो हो गियो है। अब शर्मिंदो हुयो है। अब वा चतुर सौदागर री पत्नी जको राजा साहब ने सबक सिखाए दियो। एन वो सौदागर कियो, राजा साहब कणी म्हारे ही मान लो घरे पधारो, एन आपने कणी खाणो देवां। जड़े मंत्री बोलियो, कियो, ए सौदागर, राजा साहब तो कोई रे घरे जावण नी कसम सौगंध खा लेवी है। एन कोई रे घरे ही जावे कोई नी अबे। यां करन हरीश जी तो वा चतुर सौदागर री पत्नी आपरी तरकीब हूँ हरीश जी, ए आपरे राजा साहब हूँ सगळा हूँ बच गिवी। एन राजा साहब ने सबक सिखाई दियो और सौदागर ने और बी पत्नी ने ढारो सारो ही मान लो धन दौलत दिया, एन बठे एक गांव दे दियो। के एड़ी भाई चतुर पत्नी हैणी चाहिए, एन मैं गलती करी जको मैं थारूं माफी मांगूं। और हरीश जी खाया पिया ठाट करिया। धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने बात कैड़ी लगी? आप लोगों की बात लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। राव जी डिजिटल स्टूडियो ने जरूर सब्सक्राइब करो। धन्यवाद।